Sonotek Cassettes. संगतां राणे झुक रहियां। मेरे राणा जी के दरबार, मराठां मिठी बन रहियां। मेरे राणे तेरे दरबार। संगतां झुक रहियां, मेरे राणा जी के दरबार, मराठां मिठी बन रहियां। ओ किस रुत लाया तेरा माणा राणे, की मरुत लाया ताणे मामड़ा। ओ किस रुत ले दी तेरी जात। संगतां झुक रहियां मेरे राणे के दरबार। संगतां झुक रहियां। चौथे पड़ावे नूं मान करीं राणे। कलगी नूं मान का। और पे बाबे नूं मान करीं राणा। चिट्टे चिट्टे बाणे नूं मान का। रख बाणे की मेरे लाज। संगतां झुक रहियां मेरे राणे के दरबार। संगतां झुक रहियां। ओ सरस्वती माई मन्ने बना ली महफल मां। ज्ञान देण वाली माई मना ले। ओ गुरु अपने का लिया नाम। संगतां झुक रहियां तेरे झंडियां दा रंग लाल, मराठां मिठी बन रहियां। सेवादारां की सेवा चार करी जी पीरा। भगतां सभैया की सुरा आरती। ओ करे रोजे मां मंजूरा। संगतां झुक रहियां मेरे राणा जी के दरबार। मराठां मिठी बन रहियां। राणा पीर याद तू ही सब की पत्रखे श्री भगवान। बोलो सच्चे दरबार की जय। तेरे नाम बिना मां मैनू कौण निभाणे नूं जाणदा ए। तेरा नां लिया लंघ पार जावां मां, जे मैनू आसरा तेरे नाम दा ए। उठ जाग री जाग मां सरस्वती, उठ जाग री जाग मां सरस्वती, सोती हो तो जाग, इक सभी दुनिया मां सो जाएगी, इक तेरे सो जाने के बाद। ओए कुट कुट चूड़ियां मैं कहां तैनू पावां। हाय कुट कुट चूड़ियां मैं कहां तैनू पावां। कुट कुट चूड़ियां मैं कहां तैनू पावां। कुट चूड़ियां मैं कहां तैनू पावां। कित्थे मेरी अंबे नूं फड़ाहीं वे, मेरा जी नी लगदा। हाय मानू सुनेहा मेरा लाहीं वे, मेरा जी नी लगदा। शेर दी सवारी चढ़े के तू आ। छेड़ दी सवारी माता चढ़ के तू आ। छेड़ दी सवारी माता चढ़ के तू आ। छेड़ दी सवारी माता चढ़ के तू आ। मेरे खाड़े विच कर जरा सनाई वे, मेरा जी नी लगदा। हाय मानू सुनेहा मेरा लाई वे, मेरा जी नी लगदा। हाँ। सवारी चढ़ आई वे, मेरा जी नी लगदा। मानू समझ आई वे, मेरा जी नी लगदा। मनसाराम गुरु मैया तैनू नी बना गया। हरदम मैया जेड़ा गुण तेरे गा गया। मनसाराम गुरु मैया तैनू नी बना गया। हरदम मैया जेड़ा गुण तेरे गा गया। देवी दयाल रहत सारंगी बजा। देवी दयाल रहत सारंगी बजा। देवी दयाल रहत सारंगी बजा। हाय देवी दयाल रहत सारंगी बजा। तेरी मन लागे भेंट बनाई वे, मेरा जी नी लगदा। हाय मानू सुनेहा मेरा लाई वे, मेरा जी नी लगदा। छेड़ दी सवारी चढ़ आई वे, मेरा जी नी लगदा। मानू ये समझ आई वे, मेरा जी नहीं लगदा। जयकारा शेरां वाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। ले जी, सोनाटेक कैसेट कंपनी के माध्यम से कथा रिकॉर्ड कराने जा रहे हैं देवी दयाल ते डमरू पे साथ दे रहे हैं करम सिंह, ढोलक मास्टर विनोद कुमार सौंडे वाले। कथा किस टाइम की शुरू है? माता बाछल की सेवा। माई बाछल ने किस तरह सेवा करी थी बाबे गोरखनाथ की, क्या सेवा करने के ढंग थे। एक दिन माई बाछल बाबे गोरखनाथ के डेरे के विच में बैठी, 12 साल सेवा करके। बाबे गोरखनाथ ने आवाज मारी, ए माई क्यों मेरे डेरे के विच में आएगी? ए क्यों घर माल महल चबारे नू छोड़ दिया माई? के बाबा जी, संपत के कारण तेरे डेरे के विच में आएगी, यूं ही घर माल महल चबारा नू छोड़ दिया गुरु जी। के माई, मेरे 360 चेले की जमात है, जगह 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 के पर धूणे लग रही है। निगाह मार, किसी धूणे पतरे को बच्चा खेलता नजर आवा, ए दो चार बच्चे तेरी गैल कर दी माई। इतनी सुनकर माई बाछल टसर टसर हो रही है। हाय बाबा जी, सोना चांदी की मेरे महल मा कमी नहीं, सोना चांदी के महल मा भंडार भरे होए आ, एक पुत्त की दुखारी तेरे डेरे के विच मा आगी बाबा जी। होए ते तो मंगदी, मंगदी वे बाबा। हाय पुत्त दा वरदान तेरे तो मंगदी वे। ते तो मंगदी, मंगदी वे बाबा, पुत्त दा वरदान तेरे तो मंगदी, मंगदी वे बाबा, पुत्त दा वरदान तेरे तो मंगदी, मंगदी वे जोगी, पुत्त दा वरदान तेरे तो मंगदी वे। पिंड दे तां लोकी मैनू मेहणे सी मारदे। हाय पिंड दे तां लोकी मैनू मेहणे सी मारदे। राजा नू कहंदे पिच्छे लग्या बदकार। कर दीजे सूना लगदा जहान। तेरे तों मंगदी, मंगदी वे बाबा, पुत्त दा वरदान तेरे तों मंगदी, मंगदी वे जोगी, पुत्त दा वरदान तेरे तों मंगदी वे। सेवा कीती 12 साल तां डेरे आई मैं। हाय सेवा कीती 12 साल तां डेरे आई मैं। तेरी यादरां ते मूरे झोळियां फैलाई मैं। ओ तेरी यादरां ते मूरे झोळियां फैलाई मैं। पैर मैनू पा दे, पा दे जे रह जे दुनिया च नाम तेथों मंगदी। मंगदी वे बाबा, पुत्त दा वरदान तेथों मंगदी। मंगदी वे बाबा, पुत्त दा वरदान तेरे तों मंगदी। या तो बाबा जी 12 साल की सेवा मेरे पल्ले मां पै दे, नहीं बाबा जी अज मेरा सराप ओट ले। ओए होए, सराप का नाम बाबे गोरखनाथ ने सुण्या। बाबे गोरखनाथ की काया नूं जलजला आ गया के ठहर माई, मेरे को सराप ना दे दिए, मेरी देही नूं कोढ़ लग जाएगा माई। जाओ ऐसा काम करी, अपणे महल के विच मां बग जा, होवागा पलक सवेरा मेरे डेरे मां आइए, कल्ली मत आइए। ए सूधा रणवास गांदी बजांदी डेरे मां आइए, जाओ तेरी आत्मा तृष्णा नूं भगवान सच्चा पूरी करागा माई। इतने सुण कै माई बादशाह फूली नहीं समांदी। कि माई बादशाह नूं बस ओ सबर का बोल मिल्या था। सारी उम्र माई बादशाह की सेवा, सेवा मां बीत गई थी। काळिया ते धौळी माई बादशाह कहे गए ते, फिर भी घर मां कोई औलाद नहीं थी। मनाए का आदेश बाबे गोरखनाथ नूं, माई बादशाह महल मां गई। गरदड़े खड़े के विच मां कह के सवेर नूं बाबा गोरखनाथ संपत का फल दे देगा। खबर काछल के महल मां पहुंच गई। सुण कै बात काछल बहन बादशाह के महल मां आगी। सेवा वाले वस्त्र मांग रही है। ए बहना, जौन से सेवा वाले वस्त्र है, सेवा वाला थाल, सेवा वाला गड़बा लेकर तो बाग मां जा। ए थोड़ी देर वास्ते बहना मन्नू दे दे, मन्नू थोड़ी सी सेवा खेड़े की करनी जे, तेरे रला मन्नू भी भगवान सच्चा रला दे। माई बादशाह ने दो हाथ जोड़ लिए, बहना, ए महल के विच मां वस्त्र होर पड़े, दो के चार ले जा, पर सेवा वाले वस्त्र नहीं देंदी, कदी गुरु मेरा नाराज ना हो जा। ए सवेर नूं गुरु के डेरे मां जाऊंगी, गुरु नूं पूछ के आऊंगी, वस्त्र देणे या नहीं देणे। इतनी बात काछल ने सुणी, नादिए बैल जिसनूं काछल पैर से मठला रही है। जंदी जंदी क्या कह रही है, बहना वस्त्र नहीं देंदी। अज ते जो बहना बहना वाला रिश्ता था, अज ते टुट गया। तेरा कोई मर गया, मैं तेरी देहली नहीं चढ़ने की। जे कोई मेरा मर गया, मैं तैनूं अपनी देहली आप नहीं चढ़न देने की। इतनी कह के काछल चलण लगी, माई बादशाह लंबी सोच गई। क्या कहा, गबारा पट्टी का गरदड़ा खेड़ा, सरीका दरीका धर्मचारा भाईचारा, के सरसा पट्टण ते राजा कौरपाल बादशाह की दो बेटियां काछल बाछल, सगी बहना, ये भी आपस के विच मां रल कै नहीं रहंदी। माई बादशाह नूं शर्म पड़ गई। आवाज मारी, आ जा ए बहना, ले, ले जा सेवा वाले वस्त्र। ए गुरु मेरा नाराज हो जा, बहन तो नाराज हुई है। ले कै वस्त्र काछल ने काबू करिए। आधी रात समय के विच मां अपने महल के विच मां आएगी। घोल कच्चा पक्का कड़ाह गट्ठां वाला, कच्ची लस्सी का गड़बा भर लिया, जे घट दिखा गिलास पाणी का पै लिया। बदल कै कपड़े बाछल वाले, काछल बांधी के आगै खड़ी होगी। ए बांधी देखे भला मैं बण गई बाछल। बांधी देख रही गेल, क्या कह रही, महाराणी सौं भाई के, ले मेरे भी पिछाण मां नी आ रही। वही लंबाई, वही मोटाई, वही नाक, वही नक्शे ते। क्यों सगी बहना ती काछल बाछल, जिसनूं कहते हैं डबल रोल। आधी रात समय के विच मां बाळ कै चार चमक्खा चिराग। बहन बाछल की सेवा छलने के वास्ते काछल बाग नूं चली जा रही है। बाग की कबाड़ी के आगै खड़ी दिल मां सोच रही है, भगवान सच्चे, किसी बाबे नूं नहीं जाणदी, किसी जरे मोडे का नाम नहीं जाणदी, क्या नाम लेकै बाग मां बड़ूं। दिल मां सोचा, जहां खड़ी दिन चढ़ जाएगा, इतना बहन बाछल का आणे का टाइम हो जाएगा। करड़ा सा ढेठ बणा कै काछल बाग मां बड़ गई। बाबे गोरखनाथ के 360 चेले की जमात ती, जगह जगह के पर धूणे लग रहे, पांच पांच सात सात जोगी कल्ले कल्ले धूणे पर बैठे, भांग अर धतूरे पी रे, अलख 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 के नारे मारे। दूर ते साबा सबर दा साधां ने देख्या, लगे कहण, भाइयो, अज डेरे मां भूत बड़ गया। मां ते एक लगे कहण, डेरे मां भूत आप ते बड़ना, गात्री मंत्र किसी नूं पढ़ना नहीं। के भाई, यो है तो गया, सुक्का ना चला जा, नहीं इला इला रोज आया करांगे, एक साध नू रोज तोड़ जे करांगे। एक दिन ऐसा आवेगा, सारे डेरे नू साफ कर देगा। जिस बाबे के हाथ में सोटा है, सोटा ठा लिया, जिसके हाथ में चिमटा है, चिमटा ठा लिया, और जिस बाबे ने भांग का सूटा ज्यादा मारया होया था, बळदा लक्कड़ कर लिया तूने मार। एक सोटे चिमटे बळदे लक्कड़ ठा कै, भूत समझ कै बाबे काशन नू किस तरह घेरा पावां। क्या तेरे कहने की बार, क्या संगत के सुनने की बार भाई। और कहसी कहसी सुबह से बोल बड़ा भाई। बाजी ज्ञान गारा। बगदान गारा लारे, बड़ा प्यारा लागा लारे, बड़ा सोहना लागा। भागण वाले दुनिया मा होएगी जय जय। बोला ते बाबे वा। बोला ते बाबे सारे, कह का सरावा भाई, यूं भी कहा थे। आज मेरे भाइयो रे पूत समझ का कर रे। कौन सी है देवी है? कौन सी वो देवी है? कौन वहाँ देवता आया? कौन वहाँ देवता? आज बागा मा कौन वा बन गया भूत? ना कोई देवी बा। ना कोई देवी बाप, ना कोई देवता आया, ना कोई देवता। आज मेरे बाबो ना कोई आया भूत। मैं मेरे बाबा जी। मैं मेरे बाबा हाय, बादशाह ले आगी चल का, बादशाह ले आगी। आज मेरे बाबो आएगी अदड़ी सिरा। दुखी हरवानी का। दुखी हरवानी का जद नाम सुनाते बाबे, नाम सुन रे। आज मेरे वीरो रा सोटे चिमटे गिर गए। आज बना जी। ठा कै सोटे चिमटे बाबे ने घेरा पाया। काशल कूक मार का जमीन के पर्दे के पर गिर गई। के देखियो रे बाबियो, मेरे को मार ना गमाइयो। बाबिया ने बाज मारी, कौन देवी, कौन देवता, कौन पूजना जिसने आधी रात समय के विच मा जगाया। काशल की कहने, रे बाबियो, ना कोई देवी, ना कोई देवता, ना कोई भूत जिनात। रे बाबियो, थानू बादशाह नहीं दिखदी मैं। ओए होए, काशल बाबिया नू बादशाह बन के दिखा रही है। दुखिया दीवानी बादशाह का नाम चेलिया ने सुनया। जिसके हाथ में सोटा था, सोटा गिर गया, जिसके हाथ में चिमटा था, चिमटा गिर गया, जिसके हाथ में बलदा लक्कड़ था, बलदा लक्कड़ गिर गया। तमाम चेले हाथ जोड़ के खड़े हो गए। ए माई, म्हारी गलती माफ कर दे। ए तेरे 36 प्रकार के भोजन खाए, आज माई तेरे को बलदे लक्कड़ दिखाए। काशल छाड़ चेरी, रा बाबे थाने नहीं करी, आज मेरा भगवान सच्चा रूठ्या होया। ए माई, सवेर नू बुलाई थी, रात नू क्यों आई? के यो बताऊंगी बाबे गोरखनाथ नू, मैं रात नू क्यों बिरान हुई। पांच सत चेले बादशाह समझ का काशी नू बाबे गोरखनाथ के तंबू के पास आ गए हैं। जै का गुरु महाराज नू जगाया, काछल चरणां में गिर गई गुरु के। चेले समझे, अरे बाबा जी, यो बाछल आगी डेरे में। ए माई, सवेर नू बुलाई थी, रात नू क्यों आई? के सुण ले बाबा जी, मैं रात नू क्यों बिरान होई। मेरे गर्दड़े खड़े के बीच में 360 बांझां का हटमी हूं मैं। जे तो 361 फल हैं त्यार तेरे पै, सवेर नू उन्हीं के गैल दे दिए मन्नू भी। और नहीं मेरे कर्म का मेरे पल्ले में पै कै रातों रात डेरा ठा ले। बाबे गोरखनाथ ने सत की झोली आगे रखी है, झोली में हाथ पाया, दो इंद्र जौवां का जोड़ा आया, फिर झोली में गेर दिए। जोगी राज ने तीन दफा झोली में हाथ पाया, तीनों दफा इंद्र जौवां का जोड़ा आया। बाछल समझ का काछल के पल्ले में पै रहा। ले जा बेटी महल के बीच में, जैसी 12 साल बेटी तने मेरी सेवा करी, ए वैसी बेटी फल भी तन्नू दो मिल गए। जाओ महल के बीच में सूर्या गऊ के दूध में इस्तेमाल कर लिए, तेरा दो जोड़े शहजादे पैदा होंगे। एक का नाम पुरजन, दूसरे का नाम सुरजन धर दिए। लेके काछल ने काबू करे हैं, कहाँ ले जणे ते महल मा, कहाँ दूध मा मला कै लेणे ते। साइड में मुंह करके दोई का गेला मार गई। बाबे गोरखनाथ ने बाज मारी, ए माई, तन्नू कहा था महल मा ले जिए, दूध मा मला कै ले लिए, तो इंद्र जौ मेरे उरी खागी। के हाय बाबा जी, इस करकै तेरे इंद्र जौ खा लिए, कदी मेरे पास ते रस्ते में गिर ना जा कहीं। इंद्र जौ तेरे उरा खा लिए, दूध जा कै घरां पी लूंगी। ए माई, जा इब दूध पिए चाहे ना पिए, फिर भी तेरा दो जोड़े शहजादे पैदा हो। लेके काछल चलण लगी है, पिठ पीछे आवाज मारी है, मुड़ कै पिठ पीछे आवाज मारी है के बाबेओ, इब ऐसा काम करो, रातों रात डेरा ठा ल्यो उरे ते, नहीं बांझां सवेरी दुबाला हो जांगी, किस किस नू फल बणदा फिरैगा। इतनी कह के काछल अपने महल में आ गई, बदल के कपड़े बाछल वाले काढ के सराहणे के नीचे आराम ते पड़ कै सो गई है। उधर बाबे गोरखनाथ ने तमाम चेल्यां नू आवाज मारी, ओ बेट्यो, चलो गंगा माई के स्नानां नू चलांगे। ओहो, तंबू रोण लगे, हुण सुथरां के पड़ण लगे हैं। बाबे गोरखनाथ का डेरा बहुत बड़ा था, डेरा पड़ता पड़ता दिन चढ़ लग रहा डेरे नू। उधर माई बाछल डीक री, मेरी भैण सेवा वाले वस्त्र लेगी थी, इब तक नहीं मोड़न आई। अपने आप पहुंच गई बहन के महल मा, वाजां मार री, वाजां ते नहीं जागदी। लबे लग कै जगाई, ए बहना, तो कहा थी थोड़ी सी सेवा मन्नू खेड़े की करनी आ। ए यो देख, सवा पहर दिन चढ़ गया। काछल ने काढ कै सिरहाणे के नीचे ते वस्त्र मेल कै मारे, ले, ले जा, कैड वस्त्रां वाली होई। फिर कदी तेरा मंगण गई ना दिए, जवाब दे दिए। माई बाछल ने भैण नू मंदा नहीं बोल्या, अपणे महल में आगी। सवा सेर भोजन थाल में परोसा। कच्चे दूध का माई बाछल ने गड़वा भर लिया। गली दे गली नैण सद्दे फेर दिए, रणवास महल में इकट्ठा कर लिया बाछल ने। ओए होए हो, रणवास गांदा बजांदा बाग नू चले जा रहा। रणवास ते अग्गै माता बाछल चली जा रही, जिसकी दूर ते निगाह बाग में पड़ी हुई। दिल में सोच रही, हे भगवान, सच्चे यहाँ ते मेरे गुरु का डेरा नजर आ जाता, आज तो बाग में कोई भगमा कपड़ा भी नजर नहीं आंदा। चली चली दुखिया दीवानी बाछल बाग में पहुंची है। सूने धूणे माता बाछल ने देखी है, धूणे पर नू काले काग उड़दे देखी है दुखिया दीवानी बाछल। ओ देखे ते नौ लखे बाग सजनो, उड़ रहे ते काले काग सजनो। ओए होए, काले काग उड़दे दुखिया दीवानी बाछल ने देखे हैं। दुखिया दीवानी बाछल पागल होगी, कपड़े माई बाछल ने पाड़ लिए। ओए होए, धूणियां पर लिटदी फिर रही है। हाय गुरु जी मेरी सेवा, गुरु जी मेरी सेवा, गुरु जी मेरी सेवा नहीं देणी थी, मेरे को जवाब दे कै चले जांदे, ऐसे चोरी ते नहीं जाणा था गुरु जी। चर्चा माई बाछल की रणवास कर रहा। पांच सत्त महानु खड़ी हैं, 10-20 महानु खड़ी हैं, 50-100 महानु खड़ी हैं। ए बहणो, ए पता नहीं कौन से लालच नू बाछल साधां के डेरे में आवा थी। राजा जेवर के माल खजाने चंद्री ने साधां नू लुटा दिए, फिर भी चंद्र मारी का संपत ना पैदा हो। ए बहणो, चलो इसनू पकड़ कर राजा जेवर नू सौंप दो। पांच सात जणियां ने पकड़ कर बाछल बाग में बैठी कर ली। चालिए बहना बाछल, अपने महल में चलांगे। ऐसे बाबे नहीं थे जो संपत का फल दे के आ जांदे, ए मैं तो खा पी का भाज गए। माई बाछल रोंदी हुई जरा कह रही है, क्या तेरे कहने की बार, क्या संगत के सुनने की बार भाई। कैसी कैसी शोभा से भाई। अंबर तेरा बरसा राणे। अंबर तेरा बरसा राणे। ओ लेते हुलारे सरबर ताल। ओ राणा जी, लेते हुलारे सरबर ताल, बागड़ वाले की। जाड़े झर रोवा माता, नैण भर रोवा रोवा। जाड़े झर रोवा माता, नैण भर रोवा रोवा। रोह रोह का कर री दो बात। दुखिया माता, रोह रोह का खो री सोहणी जान, दुनिया माँ की। ए थाम मेरी बहणो अपने महलां में जाइयो, जाइयो। थाम मेरी बहणो अपने महलां में जाइयो बहणो। मेरे ना करम मां जाणा आज। हाय मेरी बहणो, मेरे ना करम मां जाणा आज। हाय मेरी बहणो जी। जिस दिन बाबे की मैं सेवा करां थी बहणो। जिस दिन ये बाबे की सेवा करां थी बहणो। ए पति ने करे कौन करार। ओ राजा मेरे ने पति ने करे कौन करार। हाय मेरी बहणो जी। ए मेरा, मेरा राजा मन्नू। हाय यूं भी कहा था बहणो। मेरा, मेरा बालम ए बहणो, जिस दिन बाबे गोरखनाथ की सेवा करण लगी थी, मेरे पति ने कौल करार करे थे। मेरा राजा मन्नै न्यू कहा था, जे तो राणी बाबा गोरखनाथ तन्नै संपत का फल दे दे, उलट का मेरे महल में आ जाइए। जे तेरा बाबा तन्नै संपत का फल नहीं देगा, ए उल्टी साधां की गैल बग जी। पांच सात जणियां के पास ते बादशाह छुट गई और डेरे की माता बादशाह ने पैड़ ले ली। गुरुजी, गुरुजी कह के बाजां मारदी जा रही है। उधर चेले मुड़ मुड़ का देख रहे थे, चेल्यां ने बाबे गोरखनाथ नू बाज मारी। देखे बाबा जी बाग के बीच में बांझां खड़ियां, आओ देख एक बांझ अपने डेरे नू रलने वाली हो रही है, जल्दी ते इसका इलाज बना दे। बांझ समझ का बाबे गोरखनाथ ने मारी शिव चरण की विभूति, मेरे संत प्रेमी माई बादशाह की बिरमी बना दी। बिरमी के बीच में दुखिया बादशाह का भौं तड़फ रहा। माई बादशाह की प्रेमी भगती करी हुई थी, भगती में बड़ी शक्ति होवा। भगती सौखी नहीं होंदी, भगती बड़ी औखी होवा। यानी भगती कितनी औखी होवा, इन भगतां नू पूछ के देखो। भगती यो तो है नहीं दिन में फेरे माला, रात नू तोड़ दिया किसी का ताला। भगती बड़ी औखी आ। भगती जिन्हां ने करी रब के नाम की, उन्हां के चढ़े नाम मौजूद। उन भगतां में कपूरन भगत होया, जिसने रब के नाम की पौड़ी लाई। कौन कौन भगत उसनू रस्ते में मिले हैं भाई। ओए तिखियां दो तलवारां नू इक म्यान च समाणा बड़ा औखा ए। मंदरां विच तां हर कोई बह जांदा, लोको भगत कहाउणा बड़ा औखा ए। लै भी गुरु गोबिंद सिंह ने पुत चार वारे, पुत तां इक्को ही गमाउणा बड़ा औखा ए। गाणा तो हर कोई गा लैंदा, पर गा के राग बसाउणा बड़ा औखा ए। बंदा हो के बंदगी ना कीती, तैनू बंदा कहाउण दा की फायदा। जे साध हो के शरीर नू ना साध्या, ते सिर ते जटां बधाउण दा की फायदा। पंडत हो के जे वेद दी सार ना जाणी, जियो पंडत जी। मत्थे तिलक लगाउण दा की फायदा। हो जे रज रज माप्यां दी कीती ना सेवा, तेरा दुनिया च आउण दा की फायदा। पहली पौड़ी पूरण चढ़िया। हाय मत्थे लिखिया श्री भगवान। ओ दूजी पौड़ी बर्मा विष्णु दी। दूजी पौड़ी बर्मा विष्णु दी, जिसदी जग विच उच्ची शान। तीजी ओ पौड़ी शिव जी मल्लिया। तीजी पौड़ी शिव जी मल्लिया, दिंदी पार्वती ओ ज्ञान। चौथी ओ पौड़ी अर्जुन कृष्ण दी। चौथी पौड़ी अर्जुन कृष्ण दी, लैंदे बह के गीता दा ज्ञान। पंजवीं ओ पौड़ी भगत कबीर दी। पंजवीं पौड़ी भगत कबीर दी, जिदे लोही संग महान। छेवीं ओ पौड़ी नारद टकरिया। छेवीं पौड़ी नारद टकरिया, कहंदे बदले जिमीं समान। सतवीं ओ पौड़ी नानक देव दी। सतवीं पौड़ी नानक देव दी, जिन्हूं जाणे कुल जहान। अठवीं ओ पौड़ी गोरखनाथ दी। भगती करी हुई थी प्रेमियो। माई बाछल का भौंर बिरमी नु फोड़ का बिरमी ते बाहर हो गया। तमाम डेरे पर रोया, पर किसी ने भी रोणा बाछल के भौंर का नहीं सुण्या। जद रोणा ना सुण्या भौंर का, माई बाछल का भौंर गंगा माई पै जा कै रोया। बाबा गोरखनाथ गंगा माई के पास पहुंचा। बाबे गोरखनाथ के आणे ते पहला गंगा माई नु बाछल के भौंर ने सारी बात बता दी। बाछल का भौंर गंगा माई पर रोंदा फिरया। बाबा गोरखनाथ जिस टाइम आया, गंगा माई ने एक बूंद ना दी बाबे गोरखनाथ ने। सामणी गंगा माई प्रगट होगी कि हट जा पापी, हट जा अपराधी, मेरे मां उंगली तक ना डबे दिए। के गंगा माई, ऐसा मेरे ते कौन सा पाप हो गया जो तेरे पै माफ नहीं होंदा? के बस हट जा पापी, हट जा अपराधी, मेरे ते दूर हो जा। जद कहणे ते ना हटी। बाबा गोरखनाथ कैलाश पूरण जोगी नौ नाथां के, 84 सिद्धां का सिद्ध। लगे कहण, गंगा माई, मैं तो पाप पता नहीं करे, पता नहीं करे, पर तेरे ते ज्यादा पाप किसी नू नहीं करने। याद कर, जिस टाइम तो राजा सांतल की पत्नी थी, ए तन्ने अपने जम्मे आप खाए, इसते ज्यादा और कौन से पाप करागी? इतने सुण कै गंगा माई को शांति होगी, लगी कहण, बाबा जी, बस पिछली बातां ना छेड़ा। के नहीं गंगा माई, मेरे पाप जौन से करे हुए मेरे सामणे बता जरा। के लगी कहण, बाबा जी, शहरगढ़ रे खेड़े के बीच में एक बाछल देवी थी। के आहो। उसके पास ते करवा कै 12 साल सेवा, कह कै तन्नू सवेरी संपत का फल दे दूंगा, रात पाड़ कै मेरे सिरहाणे नू आए। के नहीं गंगा माई, जैसी उस माई ने मेरी सेवा करी थी, वैसी अपने हत्थां ते दो फल दे के आया सूं। के दो तो दो बाबा जी, तन्ने उसनू एक भी नहीं दिया। जे मरदी खपदी तेरे डेरे नू लड़ी थी, मार कै तन्ने भभूति उसकी बिरमी बना दी, बिरमी नू फोड़ कै उसका भौंर मेरी बिरमी ते बाहर होया, यो देख आण कै मेरे पास रोण लगे। माई बाछल का भौंर गंगा माई पर रोंदा फिर रहा, गुरु जी मेरी सेवा, हाय गुरु जी मेरी सेवा, गुरु जी मेरी सेवा नहीं देणी थी मेरे को, जवाब दे कै चले जांदे। ऐसे चोरी ते नहीं आणा था गुरु जी। हाय बाबा जी, मन्नू तो तेरे डेरे की आस थी, आज मेरे को न्यू छोड़ कै क्यों चले गए गुरु जी? ओए मैनू आस गुरु जी तेरे दर दी वे। हाय मैनू आस बाबा जी तेरे दर दी वे। मैनू आस गुरु जी तेरे दर दी वे। मैनू आस गुरु जी तेरे दर दी वे। मेरी गोदी विच लाल खिंडा देवो। मैनू आस गुरु जी तेरे दर दी वे। मैनू आस बाबा जी तेरे दर दी वे। आस रखी सी मैं दर तेरे आवांगी। मेरे पुत्त लागे के गुरां दे चरणां चों। ओ शेरा लागे के गुरां दे चरणां चों। शेरा लागे के गुरां दे चरणां चों। ओ शेरा लागे के गुरां दे चरणां चों। कहंदा मैनू भी ओ गाणा सिखा देवो। आस गुरु जी तेरे दर दी वे। मैनू आस बाबा जी तेरे दर दी वे। माई बाशर गंगा माई भरी रही है। बाबे गोरखनाथ ने बाशर के पौर नू बाज मारी है, बेटी, क्या तेरी सेवा में कोई कमी तो नहीं पड़ गई थी? के नहीं बाबा जी, एक जरूर होया था, रात्रि के बिखा मेरी जो भैन काशला मेरे पास ते सेवा वाले वस्त्र लेगी। ओए होए, बाबे गोरखनाथ ने और गंगा माई ने आपस के बीच में मता मताया कि हो ना हो इसकी जो बहन काशल इसके कर्म का फल छलका लेगी। चलिए बेटी, तेरे को भी फल दे के भेजूंगा। बाशर के पौर नू बाबा गोरखनाथ कहाँ लेके आएगा, जहाँ माई बाशर की बिरमी बनाई थी। आमी जल का छिट्टा मारया, बाशर नू सरजूण बनाया बाबे गोरखनाथ ने, डेरे के बीच में लेके आ गया। तमाम चेल्यां नू बाज मारी, ओ बेट्यो, इस बाशल गेलो धोखा हो गया। सत की झोली जोगी ने रखी है, झोली के बीच में जोगी ने हाथ पाया, बाशल का नाम लिया, हाथ जोगी का खाली। एक जोगी बाबा गोरखनाथ मुंदरा वाली सरकार, एक दूसरी दफा झोली में जरा किस तरह हाथ पावा, क्या तेरे कहने की बार, क्या संगत के सुनने की बार भाई। ऐसी, ऐसी सोआ से वो आई बड़ा। बज गया रे गाना। ओ बड़ा प्यारा लगा जी। दुनिया में हो रही जय जयकार। ओ राणा जी, हाँ जी जी, हाँ जी जी। पहला रे हाथ। ओ झोली मा मारा जी। बाशल का ले रहा नाम। ओ मुंदरा वाला, हाँ जी जी, हाँ जी जी। दुखिया दीवानी का। ओ नाम लेता जी। खाली आया जोगी का हाथ। ओ बाबे का, हाँ जी जी, हाँ जी जी। तीन दफा। हाथ वा मारा जी। तीनों आगे खाली हाथ। ओ बाबे के, हाँ जी जी, हाँ जी जी। इब बाबा गोरखा। ओ सिर नू वा मारा जी। चेले करां ते जवाब। ओ बाबा से, हाँ जी जी, हाँ जी जी। ओ सिर नू क्यों मारा? ओ गोरखा सुना दे जी। सच्ची सुना दे सारी बात। ओ बाबा जी, हाँ जी जी, हाँ जी जी। माई के कर्म का। ओ लाल नहीं ताजी। खाली पड़ी तिजोरी आज। हाय मेरे न्याणो, हाँ जी जी, हाँ जी जी। इतनी रे सुन का बादशाह रोवा। रो रो का करा दो बात। ओ बाबा से, हाँ जी जी, हाँ जी जी। 12 ओ साल। ओ सेवा करवाई जी। खाली बतेरा जोड़िया रे। ओ मुंदरा वाले, हाँ जी जी, हाँ जी जी। या करी सेवा। हाय पल्ले बाबा दे जी। जड़का मर जूं तूने भी। मुंदरा वाले, हाँ जी जी, हाँ जी जी। तीन दफा जोगी ने झोली में हाथ पाया, बादशाह का नाम लेकर हाथ जोगी का खाली आया करा। इब बाबे गोरखनाथ ने सिर नू मार दिया। चेल्यां ने बाज मारी, बाबा जी सिर नू क्यों मारा, बोल का सुना जरा। ओ बेटे, उस माई के कर्म का लाल मेरी झोली मा नी पाया, मेरी झोली खाली पड़ी है बेटे। ओए होए, इतनी बात जिस टाइम दुखिया दीवानी बादशाह ने सुनी, माई बादशाह ने कूक मारी है। ओ बाबा जी, करवा का 12 साल सेवा, आज मेरे को झोली खाली बतावै। या करी सेवा मेरे पल्ले मा पा दे बाबा जी, नहीं जळ का तेरे धूणे मा मर जूंगी जोगी। बाबे गोरखनाथ ने तमाम चेल्यां नै आवाज मारी, ओ बेटे ओ, ओ बेटे ओ, उस माई का ख्याल रखियो, कदी धूणे मा जळ का ना मर जा। मैं शिव महाराज के पास जा रहा, उसके पास अमरफला का बाग है, बाग के बीच मा ते तोड़ कर इस माई वास्ते फल लेकर आऊंगा। कैलाश पर्वत के बीच मा आ गया गोरख जोगी, अमरफला के बाग के बीच मा भेज दिया शिव भोले ने। सोहणे से फल नू देख का जोगी ने हाथ पाया, बादशाह का नाम लेकर तोड़न लग्या, फल मुट्ठी मा गल गया। उस फल नू छोड़ दिया बाबे गोरखनाथ ने, दूसरे फल नू हाथ पाया। फिर बादशाह का नाम लेकर तोड़न लग्या, फिर फल मुट्ठी के बीच मा गल गया। सारे बाग मा फिर लिया, पर माई के कर्म का लाल नहीं पाया। इब बाबे गोरखनाथ ने और शिव भोले ने कैलाश पर्वत पर चोले छोड़ दिए दोई ने। भगवान सच्चे की पुरी मा पहुंच गए हैं। भगवान सच्चा तख्ते के ऊपर बैठा दुनिया के इंसाफ कर रहा था। आंख ठा के भगवान सच्चे ने निगाह मारी आ, देखे के दो भगत सामने खड़े हैं। आवाज मारी, आओ मेरे भगतो, आज किस तरह आने हो गए? बाबा गोरखनाथ जी बोल गए हैं कि भगवान सच्चे, एक माई ने मेरी सेवा करी थी, उस वास्ते फल लेण आगे। के फिर भाई, उस देवी का मन्नू नाम बताओ जरा। के महाराज, शहर गढ़ खड़े के बीच मा बादशाह देवी उसका नाम। बादशाह का नाम सुण्या, भगवान सच्चे ने तांबे का रजिस्टर काढ़ लिया, बरके थल रहा, नाम बांच रहा। दुखिया दीवानी बादशाह का नाम आया, भगवान सच्चे ने भी सिर नू मार दिया। बाबा गोरखनाथ सोचे, हे माई, हे बादशाह, तेरे ऐसे भाग, ए तेरे कर्मा पर तो भगवान सच्चे ने भी सिर नू मार दिया माई। आवाज मारी भगवान सच्चे ने, गोरख जोगी, जै का उस माई नू कोरा जवाब दे दियो, उस माई के कर्म का लाल मेरी पुरी मा भी है नहीं। बाबा गोरखनाथ जी बोल गए, भगवान सच्चे, जै का जवाब दें चाहे ना दें, पर एक दफा न्यू बता दे, उस माई के कर्मा लाल है भी क्यों नहीं? एक भगवान सच्चा बादशाह के पिछले जन्म की बीती बात है। बादशाह के पिछले जन्म के पुण्य पाप करे हुए एक भगवान सच्चा दो भगतां के सामने किस तरह पेश कर रहा भाई। ऐसी ऐसी सोच से भाई। हाय बोल्या भगवान कह का सुणावा भाइयो। का हाथा भाइयो। ओ सुण ल्यो ना भगतो मेरी बात जी। हाँ, सुण ल्यो ना भगतो मेरी बात जी। आ पिछले जन्म मा माली की बेटी बाछल। माली की लड़की बाछल। बागां मा ढावा तोते काग जी। हाँ, बागां मा ढावा तोते काग जी। आए बाबल अपने की रोटी लेके आएगी बाग मा। रोटी लेके आवा बाग मा। बाबल लग जा रोटी खाण जी। हाँ, बाबल लग जा रोटी खाण जी। आए बाबल उसका रोटी खावा बाग मा। आए रोटी, रोटी खावा बाग मा। बाछल ठावा खोखरा बांस जी। हाँ, बाछल ने ठाया खोखरा बांस जी। आ ठा का बांस बागां मा बड़गी बाछल। बागां मा बड़गी बाछल। बागां की करती फिराती सैर जी। हाँ, बागां की करती फिराती सैर जी। अरे बागां मा एक सिंबल का पेड़ा भगतो। अरे सिंबल का पेड़ा भगतो। उस मा गई एक डोकर एक जी। हाँ, उस मा गई एक बच्चे किमी पागे रे इसने। धरती पागे रे इसने। ओ तड़फ तड़फ का करगे कालजी। हाँ, तड़फ तड़फ का करगे कालजी। आए चौगाले का माई बाप आ गए उनके। आए माई बाप आ गए उनके। ओ खटोकर मां देखा अपने लाल जी। हाँ, खटोकर मां देखा सोहणे लाल जी। खटोकर उनकी खाली रह पड़ी थी भगतो। अरे खाली वहाँ पड़ी थी भगतो। ओ जिमी पा पड़े थे तीन लाल जी। हाँ, जिमी पा पड़े थे सोहणे लाल जी। अरे बैठ लाशां पा झर झर रोवां पंछी। नैण भरे रोवां पंछी। गहरे कर रे बरलाप जी। हाँ, रोए रोए का खोरे सोहणी जान जी। अरे उन पंछियां ने यूं भी कहा था भगतो। यूं भी कहा था जी। ओ सुण ल्यो, सुणा द्यूं सारी बात जी। हाँ, सुण ल्यो, सुणा द्यूं सारी बात जी। आए जिसने भगवान बच्चे बच्चे मारे मारे। अरे न्याणे न्याणे मारे मारे। उसनू ना जुड़ियो रे कदी लाद जी। हाँ, उसनू ना जुड़ियो कदी लाद जी। तीन जन्म तक मुखड़ा ना देखा लाद का। मुखड़ा ना देखा लाद का। ओ बैरी ने मारे बच्चे तीन जी। हाँ, बैरी ने मारे बच्चे तीन जी। उन पंछियां का रोणा रे सुणूं था मैं तो। रोणा भी सुणूं था मैं तो। हाथ मां ठाई कलम ओ दवात जी। हाँ, हाथ मां ठाई कलम दवात जी। आए तीन जन्म की बांझी लिखी थी बाछल। बांझ वहाँ लिखी बाछल। ओ दे द्यो आज का कोरा ओ जवाब जी। हाँ, जवाब दे दो कोरा जवाब जी। के बाछल पिछले जन्म माली की बेटी थी। चकवा चकवी के तीन बच्चे मारे, उन बच्चां का श्राप इस बाछल नू लग गया। तीन जन्म तक उसके कर्म औलाद नहीं, जा का कोरा जवाब दे दो। ओहो, बाबा गोरखनाथ जी बोल गए हैं, भगवान सच्चे, तीन जन्म उसके पूरे हो गए तो कर्म औलाद लिख दे। के नहीं गोरख जोगी, अजी तीन जन्म पूरे नहीं होए। कि महाराज, पिछले जन्मां माली की बेटी थी, के आहो दूसरे जन्मां बाछल, के दो होया फिर जी? के नहीं भगवान सच्चे, तीसरा जन्म मैंने उसका आप बनाया, मार का भभूती उसकी बिरमी बना दी, बिरमी नू फोड़ के उसका भौंर के मेरी बिरमी ते बाहर हो लिया। दोबारा सरजून करके आया था मैं उस माई नू। भगवान सच्चे नू मानना पड़या भी तीन जन्म पूरे हो गए। आवाज मारी गोरख जोगी, कर्म औलाद लिखूं ना लिखूं, पर ले ले जो इस माई नू, जा का फल दे द्यो। कदी ठावा केला दिखा दे, कदी सेब दिखा दे, बाबा गोरखनाथ सिर नू मार दे। भगवान सच्चा लगे कहने के गोरख जोगी, अपने मुंह ते कह के मांग ले, फिर जौन सा फल ले जाना। के महाराज वचन दे दे, वचनां में बांध लिया भगवान सच्चे नू। कौन सा फल मांग्या? के महाराज तेरे मस्तक के पर झूल रहा पिछले जन्म का जलमेदे का भौंर, फल ले जाना यो ले जाना, वरना कोई और नहीं लेना। वचनां में बंधे होया भगवान सच्चे नू फल देना पड़ गया। भगवान सच्चे ने अपने मस्तक के पर हाथ मारया, मैल तार का गूगल मां ले का गूगल बट्टी बनाए का बाबे गोरखनाथ के पल्ले मां पै दी। ले का गूगल बट्टी बाबा गोरखनाथ इस दुनिया के विच में आ गया। धरत मंडल का राजा बासिंग पड़या सो रह्या बियाबान जंगल के विच मां नू, बाबा गोरखनाथ गूगल लेका जा रह्या। परचा पीर की जोत ने, गूगल बट्टी की जोत ने बासिंग राजा नू लाया। बाबे गोरखनाथ की धमक पीर की जोत ने सतवें प्याल मां तार दी। धरत मंडल का राजा बासिंग पड़या सो रह्या, सिर मां चोट ऐसी मार दी, जैसी बरछी की आनी ठोक दी। बासिंग राजा बड़बड़ाए के बैठे होए, पद्मा नागण पौड़ पक्खा करी थी। लगी कहण, पति जी, आज वर्गी जाग तेरी पहला नहीं कदी देखी। आज तो पति जी ऐसे जागे, किसी तै डर का जागे हों। क्या पति जी मेरी सेवा में कोई कमी पड़गी, या मैं यो पक्खी चोर इसकी डंडी की खोद तो इतनी ना सांप लगी? के नहीं राणी, दुश्मन मेरा आज ही जम्या नहीं, आज ही तो गुगलबट्टी बण का दुनियादारी के बीच में आया मेरा बैरी। के वाह पति जी वाह, मन्नू नहीं पता था मेरा पति ऐसा सूरवीर है, जोणसा अणजम्या ते डर रहा। दुश्मन तेरा आज ही जम्या नहीं, तेरी हवा पहली सरक रही है। जिस दिन बैरी जाम गया तो उसी दिन काल कर जाएगा। बस मन्नू लगा मेरे वाली तो चूड़ियां फुटने वाली हैं। गुस्से में भर गया बासिंग नाग। एक नंगी ते एक बीड़ा पाना का सभा में धर का नागां नू किस तरह कट्ठे करा भाई। कहसी कहसी शोभा से भाई। ओए नंगी नंगी ते एक बीड़ा पान का धरा था राजा। पान का धरा। ओ आज मेरे बीरा कट्ठे करा था सारे। ओ नाग जी, हाँ जी। ओ छोटे ते छोटा नाग। मोटे ते मोटा के, मोटे ते मोटा। ओ आज दुनिया में आ गए पारी पारी। ओ नाग जी, हाँ जी। भोला ते नाग सारे। आज मेरे भाइयो राजा से कर ले दो। और साहब राजा। दुश्मन आ गया। ओ आज मेरे राजा बैरी का बता दे। ओ नाग जी, हाँ जी। ओ पिछले जन्म का जन्मे। भाई, चल मैं बजाया। जद मेरे राणा जी का नाम सुण्या नागां ने। आहे नाम वा सुण ले। ओ आज मेरे वीरो झंडा देखा चढ़ गया। ओ बखार जी। ओ हजार तले नू जा रे। बूढ़ा तले नू जा रे, दौड़ दौड़ जा रे। ओ आज मेरे वीरो रे कल्लियो रह गया बासिंग। नाग जी, हाँ जी। भोला ती पदमा नागण। ओ आज मेरे राजा सुण लेना मेरी आज। ओ बात जी, हाँ जी। सारे नाग कट्ठे हो गए हैं, छोटे ते छोटा नाग, मोटे ते मोटा नाग, इस तरह के भारी भारी नाग कट्ठे हो गए। ऐ का राजा नू आवाज मारी कि राजा, कौन सा बैरी चढ़ के आ गया, बैरी का नाम बता दे, मौत के घाट बैरी उतार देंगे। कि मेरे नागो, अपना बैरी पिछले जन्म का जन्मेदा दुनियादारी के विच में आ गया। जद बागड़ वाले पीर का पिछले जन्म का नाम नागां ने सुण्या, नागां नू जाडा दे का बुखार चढ़ गया। झाड़ तले नू कोई झूंड तले नू, छोटा सा नाग मोटे से की आड़ में दौड़ गया। कल्ला बासिंग नाग रह गया। बासिंग नाग ने धरत मंडल नू छोड़ के आ देश दुनिया के विच में आ गया, बूढ़ा सा पंडित बन गया, 80-85 सालां की उम्र का। गरबड़े वर्गा मत्था चीत लिया, बाबे गोरखनाथ नू पंडित बन के पंडित एक किस तरह आवाज मारा भाई। कैसी कैसी शोभा से भाई बोलना। अंबर तेरा बरसा राणे अबर नाचे बाजे। माड़ी पावा बरसा गहरा। दूर राणा जी। पंडित जी, हाँ जी, जी, जी। और खाणे के फल तो बाबा देखे तो बात रे जी। और संपत का ना देखा सोणा। हाल बाबा जी, हाँ जी, जी, जी। और जौन सार पार बाबे पूरी माते ल्याया जी। और दर्शन कर दे बाबा। हाँ जी, बाबा जी, हाँ जी, जी, जी। और खोल का मुट्ठी रे बाबा। अग्गा, अग्गा कर जा जी। और मुखड़े मा बाबा संग। नाग भाइयो जी, हाँ जी, जी, जी। और पंडित का रूप बासंग छोड़ देता। हाँ जी। और बन गया भाई सारे। नाग भाइयो जी, हाँ जी, जी, जी। और सपड़ सपड़ करता बासंग दौड़ा दौड़ा जा रहा जी। और गल पावा गोडा धरया। नाथ बाबा जी, हाँ जी, जी, जी। हाय के बाबा जी, कहाँ ते आया, कहाँ नु जाणा, कहाँ का ध्यान लाया? के पंडित जी, एक माई ने मेरी सेवा करी थी, उस वास्ता फल ल्याया जाएगा पूरी मत। बासंग नाग पंडित बण्या होया लगे कहण के बाबा जी, खाणे के फल बहुत देखे, संपत का फल नहीं देख्या कदी। जौन सा फल पूरी माते ल्याया, मन्नू भी दर्शन करा के जाइए। बाबे गोरखनाथ नू नहीं पता भी बासंग नाग, पंडित समझ रह्या। खोल का मुट्ठी गुग्गल बट्टी दिखाई, ठा का बासंग नाग ने अपने मुखड़े के विच मा पाई। कला बागड़ के पीर ने दिखाई, बासंग नाग के गल मा जड़ां फसाई। सांह भी आणे बंद कर दिए बासंग नाग के। पंडित का रूप छोड़ दिया बासंग नाग ने, भारी सा नाग बन गया। सपड़, सपड़, सपड़ करके जाण लग्या, गल के ऊपर गोडा धर लिया बाबे गोरखनाथ। दे गोडा, दे गद्दा, दे गोडा, दे गद्दा। होर मारूं? कोल देख लांदा पा कौन, महर्षि गुरु वानिक स्वामी जी आ गए हैं। आवाज मारी, गोरख जोगी बासंग नाग नू क्यूं कुट रहे? के महाराज ऋषि जी, एक माई ने मेरी सेवा करी थी, उस वास्ता फल ल्याया था पूरी माते। मन्नू नहीं पता था यो बासंग नाग, इसने मेरे पास ते गुग्गल बट्टी छळ ली। ओहो, बाबा गोरखनाथ ने इतनी बात कही है, महर्षि गुरु वानिक स्वामी जाणो जाण थे। आवाज मारी, गोरख जोगी, तेरे रोकणे का नहीं है तायो। तन्नू तो मोढ्या पर बिठा के बलका धरत मंडल मा छोड़ दा यो। यो तो सजोत ने मजबूर करया होया, सांह भी आणे बंद करे हुए हैं इसके। बासंग नाग नू आवाज मारी महर्षि गुरु वानिक स्वामी ने, ओ बासंग नाग, तैनू गुग्गल बट्टी कढवाणी आ? बासंग नाग के मुंह ते नहीं बोल्या जांदा, सिर मारया के हां कढवाणी आ। के रख फणा फिर अग्गा। बासंग नाग ने फणा रख्या। महर्षि गुरु वानिक स्वामी जो मारा सोटा, गुग्गल बट्टी तड़ाक दे के निकल के दूर गिरी है। जिस टाइम गल मा ते गुग्गल बट्टी निकली है, बासंग नाग ने जुत्तियां कर ली हाथां मा, क्या सहारा लगा बातां मा, लांडा चोइयो चोई। दौड़ का गुग्गल बट्टी किसने? बाबा गुरु वाल्मीकि स्वामी ने जिन्ने ठाई है। बाबे गोरखनाथ ने बाज मारी के ल्याओ ऋषि जी गुग्गल बट्टी दे दे। के नहीं भाई, यो गुग्गल बट्टी इस तरह नहीं मिलने की। बाबा गोरखनाथ सोच रहे हैं, ले बासंग नाग नू कुट कुटा के ले लेंदा गुग्गल बट्टी, यो जमी पतंदर टक्कर गया मन्नू। के महाराज ऋषि जी, होर किस तरह देंगे गुग्गल बट्टी? के भाई, इस गुग्गल बट्टी की गौं दर गौं माड़ियां भर जांगी, झंडे निशान इस पीर के झूले करांगे। कलयुग के विच में इस पीर नू पीरी पाणी आ, जे इस गुग्गल बट्टी के विच में मेरा भी कोई हिस्सा हो तो गुग्गल बट्टी दी। ओए होए, पीर बाबा जी की जोत ने, गुग्गल बट्टी की जोत ने बाबे गोरखनाथ के मुख से वचन कढवा दिए कि जाओ ऋषि जी, जिस जाति पर तेरी रक्षा होगी, उस जाति के इसके गुण गाए करांगे, इसका चरणामृत खाए करांगे। बोल सच्चे दरबार की। लेके गुग्गल बट्टी बाबा गोरखनाथ डेरे के विच में आ गया। तमाम चेले खुशी में भर गए कि बाबा फल लेके आए। माई बासण बाबे गोरखनाथ ने बाज मारी, ए माई, ले सांभ अपने 12 साल की कमाई। ओए होए, देख के गुग्गल बट्टी नू माता बासण रो पड़ी। बाबा जी करवा कै 12 साल सेवा, आज मेरे को गुग्गळ दे कै टाळ दिया। ऐसी गुग्गळ तो मेरे महल मां रुळदी फिरै, जे गुग्गळ ते बच्चे पैदा हो जा, मैं तो घर घर मां गुग्गळ बांट दूंगी, घर घर मां लाल खिला दूंगी बाबा जी। गुस्सा आ गया जोगी नू, ए माई, ए मैं मर गया बिरान होंदा होया, पर देखे तन्ने कदर ना पाई। ले कै माता बाछल पास ते गुग्गळ बट्टी, बाबे गोरखनाथ ने धूणे मां मेल कै मारी। एक धूणे मां कला बागड़ का पींजरा, किस तरह दिखावा भाई। कैसी कैसी शोभा सै भाई। बाजे 11 11 रे, 16 प्यारा लगा। ओ बागड़ के राणा जी। बाजे 11 11। बड़ा प्यारा लगा ओ बागड़ के राणा जी। बागड़ वाले दुनिया ना होएगी ये। अरे हाँ जी, जी। ओ ले कै गुग्गळ बाबा धूणे मां गेरा, ओ मुंदरा जी वाला जी। ले कै गुग्गळ। धूणे मां गेरा, ओ मुंदरा जी वाला जी। आज भाइयो रे कला रे दिखे रा धूणे मां। हीरा पीर री री, हाँ जी। जळदी रे गुग्गळ नूरा बाछल देखा। ओ मेरे बाबीर ना जी। आज भाइयो रे नजरों मां ऐ रा सोणा लाल जी। चरे चरे रोवा माई। ओ नैण मार रोवा ओ मेरे बाबीर ना जी। इस फिर गुग्गळ नू बाबा ओ बाहर निकालो मुंदरा जी वाले जी। आज बाबा बच्चे का लग जा गया। आज हाजरी री, हाँ जी। ओ देखे मेरे बाबा मन्नू कीन आया गया। मेरे बाबा जी। देखे मेरे बाबा जी बा। आया गया मेरे बाबा जी। मेरे घर वाली यो तो गुग्गळ नहीं थी। ओ मेरे ओ बाबा जी। मेरे घर वाली यो तो ओ मेरे ओ बाबा जी। आज बाबा साधां की गई है यो तो जोत जी। काढ कै गुग्गळ बाबा पल्ले मां पाया। ओ मुंदरा वाला जी। ले कै गुग्गळ पल्ले मां पाया। ओ मुंदरा जी वाला जी। आज भाइयो रे बच्चे का देरा लाल जी। धूणे मां कला बागड़ का पीर दिखा रहा। जळदी गुग्गळ नू माता बाछल देख रही थी, क्या दिखाई दे रहा धूणे मां? भूरी भूरी बाबरियां वाला बच्चा खेलदा धूणे मां दिख रहा बाछल। माई बाछल ने आवाज मारी, बाबा जी मेरे को कीन आ गया, मेरे घर वाली गुग्गळ नहीं हो, ये तो साधां की कमाई आ। ओ बाबा जी, बच्चे का आंच लग जाएगी, गुग्गळ नू बाहर निकाल दो। बाबे गोरखनाथ ने गुग्गळ कढ़ी, धूणे मां ते बाछल के पल्ले मां पाई है। क्या करा, ले जा गुग्गळ बेटी महल मां, गुग्गा पैदा हो जाएगा। आए ले जा बेटी गुग्गळ महल मां। गुग्गा पैदा हो जाए तेरा, आए गुग्गा पैदा हो जा मेरी ये लाडो। हाँ, ये। बाछल ए बेटी दुनिया मां रहागा ए तेरा। आए नाम बोल रे बाबा। के जिसने जोगी सताए, बेटी कदे सुख नहीं पाए। ए जिसने हम ठगे थे बेटी, उसनू ठग लेगा परमात्मा। जिस दिन जौड़ां का जन्म होगा, उनका पिता नैबर काल कर जाएगा। 6-6 महीने के जौड़े हो जाएंगे, काछल पापण भी काल कर जाएगी। ए मरदी मरदी जौड़ां नू भी तेरे पल्ले में पा जाएगी। पाल परवरिश करके जिस टाइम तो जवान कर देगी जौड़ां नू, तेरे बाल्यां के हत्थां ते का जौड़ां का काल हो। ए बेटी, मैं देखूं ना देखूं, पर तेरे देखणे में आवेगी। के चलो बाबा जी, मेरी बहन आ, वा भी मंदा ना बोलो। चलो मेरे महल के विच में सारे डेरे नू भंडारे दूंगी। के नहीं बेटी, आज नहीं जांदा तेरे महल में। जिस दिन यो तेरा पीर पैदा हो जाएगा, उस दिन तेरा मैं बिना बुलाया अपने आप आ जाऊंगा। लेके गुगलबती माता बाछल महल के विच में आएगी। बाबा गोरखनाथ गंगा के स्नानां नू चल्या गया। राजा जेवर नू पास बुलाया। जिस टाइम राजा जेवर भी गुगल समझ का गेरण लग्या, कला बागड़ के पीर ने दिखाई पा री सा नाग बणका पहुंचे, लपेटा पै लिया। कर ले पैरा जेवर, राणी मेरी गलती माफ कर दे। बाछल ने हाथ लाया, वही गुगलबती की गुगलबती बण गई। इब बांदी नू भेज का माता बाछल ने सुर्या गऊ का दूध मंगवाया श्यामे पाली के पास ते। दूध के विच में मला ली माता बाछल ने गुगलबती। भादवे की अठवें दिन ऐतवार सही 12 बजे माता बाछल ने गुगलबती इस्तेमाल कर ली। बोल सच्चे दरबार की। इक तू ना करे ते करे केड़ा, ते मेरियां सभियां जरूरतां पूरियां नू। लोकी तकदे ने ऐब गुनाह मेरे, ते मैं तकदा रहमतां तेरियां नू। चौधरी दे मोढे ते दुनाली सजदी, खाकी सजदा पीर दा बाणा। हाय चौधरी दे मोढे ते दुनाली सजदी, खाकी सजदा पीर दा बाणा। चौधरी दे मोढे ते दुनाली सजदी, खाकी सजदा पीर दा बाणा। चौधरी दे मोढे ते दुनाली सजदी, खाकी सजदा पीर दा बाणा। चौधरी दे मोढे ते दुनाली सजदी, खाकी सजदा पीर दा बाणा। चांदनी चौक विच लग्या ऐ पहरा, सफीदम दे सोहणे थाणेदार दा। चांदनी चौक विच लग्या ऐ पहरा, सफीदम दे सोहणे थाणेदार दा। भगत प्यारियां ते मेहर करी जावे, संगतां ते जिंद जान वारदा। भगत प्यारियां ते मेहर करी जावे, संगत ते हाय जिंद वारदा। छेती छेती संगतां च आजो राणा जी। ओ छेती छेती संगतां तो आजो राणा जी। आओ सबल सिंह राणा। चौधरी दे मोढे ते दुनाली सजदी, खाकी सजदा पीर दा बाणा। चौधरी दे मोढे ते दुनाली सजदी, खाकी सजदा पीर दा बाणा। चौधरी दे मोढे ते दुनाली सजदी, खाकी सजदा पीर दा बाणा। मोढे उत्ते भर के दुनाली धर ली, मुगलां नू जाण दी त्यारी कर ली। मोढे उत्ते भर के दुनाली धर ली, मुगलां नू जाण दी त्यारी कर ली। मोढे उत्ते भर के दुनाली धर ली, मुगलां नू जाण दी त्यारी कर ली। मोढे उत्ते भर के दुनाली धर ली, मुगलां नू जाण दी त्यारी कर ली। आण के लाहूगा जेहड़ा साडे नाल मत्था। ओ आण के लाहूगा जेहड़ा साडे नाल मत्था। आण के लाहूगा जेहड़ा साडे नाल मत्था। ओ आण के लाहूगा जेहड़ा साडे नाल मत्था। वैरियां ने सीस कटाणा। चौधरी दे मोढे ते दुनाली सजदी, खाकी सजदा पीर दा बाणा। चौधरी दे मोढे ते दुनाली सजदी, खाकी सजदा पीर दा बाणा। चौधरी दे मोढे ते दुनाली सजदी, खाकी सजदा पीर दा बाणा। माई शाम कौर तेरे नाल चलदी, करदे ने गल्लां सारे पीर वल दी। ओ माई शाम कौर तेरे नाल चलदी,